सरना वाला हिकदत मलदत। तो आयो ती नमन आह्वान नन्ना रई कि इन्ना ई पद्दा नू एन्ने लेखा नम्है प्रोग्राम मना लगी रई और इन्ना अजय बाबू से एकसन आस, थोड़ा सा आस एंग्है दे बरोस कालो। आस जो ईस एड़पा नू ककड़ो बरचा, नम्है पूर्वजर गही सिरजन बिरजन मंजका डहरेन एदआ गे, पूर्वजर गही रस्तान एदआ गे इन्ना चाला आयो और धर्मे बाबस ककड़ो गही रूप नू बरचस और ईस गही एड़पा नू इन्ना स्थापित मंजस, ईस गही एड़पा नू बरचस और उकियस और नम्है समाजन तेंगा गे बहुत कोशिश नंजस कि नीम पूर्वजर गही रस्ता नू एका और चलरआ बअर की। तो ई बाबुस गे काफी कत्था गुट्ठी मेंदरा होतन और उल्टा सीधा हूँ बाचर गुतन। बाचर कौन बाचर? तो इन्ना एन्देर बाचर थोड़ा सा बाके तिके तो ताकि आर गही दिमाग नू एन मतलब अक्कुन सजओन, आर गही दिमाग नू एन अच्छा चीजन सजना के प्रयास ननोन ताकि नम्है जो इन्ना पूर्वजर गही रस्ता एदआ गे ककड़ो गही रूप नू बरआ लगी, आर गही जिया नू, आर गही दिमाग नू, आर गही विचार नू, आर गही हाव भाव नू एन भी अक्कुन इस्तिकल चाला आयोन आह्वान ननोन कि हे चाला आयो, हे चाला आयो, हे धर्मेस, हे आदिशक्ति, आर गही जिया कया नू दव लेखा सजके। तो होरमर ओक्का कला बढ़िया से, ए कुल्ला गुट्ठी थोड़ा सा बंद नना लगे। जय सरना। है भैया, ओके। होरमर ओक्का। और दव लेखा मेना, एन 10 मिनट कछनखरोन लगे। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। आवाज ठीक रई। होरमर गे बअना रई। ताकि ईस बाबुस गही एड़पा नू इन्ना ककड़ो बरचा जो नालायक नालायक दव मल सोचो आलर गही दिमाग नू काना चाहिए, चाला आयो गही नामे। नेखा काना चाहिए? चाला आयो गही नामे काना चाहिए, धर्मेस गही नामे काना चाहिए और आर गही दिमाग को शुद्ध मन्ना चाहिए। आर गही कत्था भी शुद्ध मन्ना चाहिए। आर गही विचार नू हूँ बरना चाहिए कि ककड़ो जे रई, आ ककड़ो नॉर्मल ककड़ो मल्लो, आ विशेष ककड़ो हिको, पूर्वजर गही रस्तान एदआ गे बरचकी रई। तो ऐसन कुछ कत्थन तेंगा जो कि विवाद मल मनो, अन्ने निंगन इन्ने दिन बाचर गुट्ठी थोड़ा सा आदि थोड़ा सा तेंगा तो निंग्है नामे तेंगा। हिंदी में बोल दे, सदरी बोल दे। ताकि कोई बात नहीं, जय सरना। ताकि ईस बाबस गही नामे तरो धरम करम नना गे चिच्चकी रई आयो तो ईस गे कछनखरना का पड़रो गे, है ना? एन्देरगे कि इसन राजी ख़ोंड़आ गे इन्ना उपवास तोड़चस नम्है पहान बाबस, पहान बाबस रअस, कहाँ रअस? पहान बाबा, पहान बाबा। तो इन्ना पहान बाबा का उपवास तोड़चा। तो ईस गे आयो जिम्मेवारी चिच्चा कि पत्तन ख़ोंड़ना चाहिए। पहान बाबा गारी एन चाहोन कि निम्है अगुवाई बहुत बेहतर रई। ई बाबस गे निमा गे एकासे टाइप के मतलब संगे चिअना रई। थोड़ा सा होरमारिन तेंगा तो एकासे टाइप के संगे चिअना रई। ई बाबस इन्ना जैसे कि उपास होता है, हमें कहना सबको घर में सारा अपनों को सब करके इन्ना कुछ संदेश दिता, अगर मैं बात की तो उसका नहीं माने, तो यहाँ जाए ना करके हाँ, संदेश यार मतलब यहाँ के संदेश दिता। और ये लगे बच्चा, ये रास्ता, और किरा, उनके किरा कुछ आज का, अरे, इंडिया के दो दिन किरा का भाई, कुछ मंदिर किरा किरा का आदमी हो। जय धर्म। जय धर्म। तो एंग्है चाली नू बरचकी रहचा ककड़ो के रूप नू, सुरक्षिता आयो। शुक्रवार भी उल्ला नू बरचकी रहचा, एंगन पता मल रहचा कि आयो बरआ लगी अदिन। लेकिन एकासे माखा बीरी एन होरमर एन्दरा एन्दरा कमआ लिक्कन आ बीरी बरचा तो मनवा ख़द्दर रहचर आर खर्चा तो एन बाचन कि झंडा अत्ते तो अच्छा लगी तो ककड़ो हूँ बरचकी रई, ताकि ना बरचा। तो एन एल्चा लगदन का एन्दरा के का एन्दरा मतलब अरती तो मानिम के दो तीन दिन में इच्छा। तो फिर आद बआ लगी का आयो हिके। तो मानिम आ बीरी दिन एंगा गे सवारी बरचा एन आयो हिके बआ लगी। यानी एन आयो हिके एंगा गे तीन टिपा अम्म चिआ बा, लेकिन इन्ना चाली गही कोड़ा नू कोरकी रहचा, तार लतरी रहचा अइय्या, अस लेकन एन अम्म चिच्चन, सवारी रहचा 1 घंटा, अस लेकन एन अम्म चिच्चन। फिर बआ हेलरा कि इजगो पाही नू रहचर, जैसे अहड़ा गुना बिच्चा रहचा, तो लेके अदिन अमके मोखा, एन्दरा हूँ मोखा, एन्दरा मोखा, अब अमके मोखा बअर की बाचन, तो फिर से मोखा, तो तीन रोज रहचा। तीन माखा और दू उल्ला, तेरेकन एंगन ठकचा के चइल केरा जे कुहकारो इजगो चिआ बअर की। तो एन पैरी पैरी चोकम की केरकम आ चाली नू, तो एन एड़पा नू रअम बाची की चइल केरन अजगो, तेरेकन बाद में एन बरचन तो बाद की का एन सीता अपन अड्डा, एन रूसी मंजन, एंग्है आदेश भी पालन मा मंजा एड़पा नू, तो मानिम एन किर्रर की ओन सप्ताह मनो और मानिम एरकोसा धरती नू फिर बरओ बाकी। तो एन्दरा रूप नू बरओ, आद क्लियर मने बाचन तो आद मा तेंचा। लेकिन मानिम ओन सप्ताह हूँ मल मंजा और चाय मल मंजा और फिर सीता आयो झंडा के रूप में चइल बरचन। मानिम एंगा गे विश्वास लग्गा कि मानिम आयो रई और लेके जैसे एन अजगो इजगो पूजा पाठ अगर नंजकम, लेकिन एकअम अड्डा नू नंजकम अन्नु लेके एन्दरा हूँ मा खतरा, लेकिन आयंग जैसे बरचा और एंग्है गले खोलला कि उर्मी सवाल भी जबान में साफ सुथरा से रुकिया लगी। जैसे एकअम कत्था हूँ माने छोटा का दोहा उर्मी, जैसे एन्दरिम किसिम भी कत्था, जैसे अजगो इन्ना 11 बजे ती उपास रई, आदिन हूँ तेंगा का लेके आय एड़पा नू का ब्रिटिश लोहरा एड़पा भी ब्रिटिश भी लेके इन्ना 11 बजे ती उपास 7 रोज की रई, आदिन हूँ तेंगा। लेकिन मानिम आर असन का बलनर आदिन तो एन बल्लाचन, लेकिन आर वही हूँ मा कुर्सी रई आंगे। मलम पता रई हुई तो दाय तो, लेकिन आर गे हूँ 11 बजे तक खतरकी रई, मानिम ऐसे पता रई। ताले ताले थोड़ा सा। तो एकासे चाला आयो इन्ना चाल चिआ चिआ। इन्ना मला पहले ते नम्है चाला आयो चाल चिआ चिआ तेंगा लगी कि आओ, हमारे आदिवासी प्रकृति के पुजारी, सारे लोग आओ और प्रकृति के राह पर चलो, बअर की तेंगा लगी रई। इन्ना तो मला पहले तेंगा लगी रई और तेंगनू तेंगनू अक्कुन तेंगा लगी रई, लेकिन नाम आद गही जस्ट उल्टा चलना की कोशिश नन्दत, जस्ट उल्टा और विपरीत चलना की कोशिश नन्दत। से ले नम्है इन्ना समाज बहुत सारे ज्ञानी रअनर, बहुत सारे बुद्धि वाला रअनर, बहुत सारे तर्क वितर्क रअनर, लेकिन फिर भी नम्है समाज खोड़ना गड्ढा नू और छितियार नू काला लगी रई। एन्देर काला लगी रई, चाला आयो गही जो तिंका चाल नन्ना नन्ना तेंगा लगी, खद्दर तेंगा लगी, छोटे छोटे खद्दर तेंगा लगी और बआ लगी, तंग्है जिया लेखा धर्मेस, नम्है ओन्टा प्रार्थना रई। अइय्या एकासे रई, तंग्है जिया लेखा धर्मेस, होरमर गही जियन चिआ। इदिगे अर्थ अख़दर, इदिगे अर्थ अख़ना जरूरत रई, इदिगे अर्थ नाम मा अख़दत, ना तेंगदत। इन्ना ककड़ो गही इसन बरचा, तो आद तेंगा लगी, बआ लगी कि मैं सरना माँ हूँ और सिरासीता से आया हूँ। मैं आया हूँ आपका पवित्र, आपका विचार, हाव भाव और रहन सहन को शुद्ध करने के लिए, आपको संगठित और व्यवस्थित और अच्छा और नेक और ईमानदार बनाने के लिए आए हैं। लेकिन नाम अदिगही कत्थन मेना मान मेनदत, बल्कि उल्टा इन्ना शिकायत और निंदा और आलोचना नना लगदत। और जितना भी अक्कुन सरना झंडा गही आलोचना नना लगदत, जितना भी ककड़ो के रूप में बना लगी आलोचना नना लगदत, आर गही जिंदगी नू बहुत सारे दुख मना लगी रई। तो एन चाहोन कि ई एंग्है वीडियो के माध्यम से इन्नोरिन और इसन जो थोड़ा बहुत भी आप विश्वासी रअदर या थोड़ा बहुत कम विश्वास नन्दर या ई पत्तन ता रअदर, नीति भी रअदर, अगर आप विश्वास नन्दर आर इन्ना ती पूरा का पूरा विश्वास नना कि ये सत्य है, सत्य है, सत्य है और सत्य है और हम उस सत्य की राह पर चलेंगे जो कि हमारे मस्तिष्क में, हमारे दिमाग में, हमारे हाव में, हमारे भाव में सत्य और सत्य और सत्य। अदिन बअदत नाम अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय। लेकिन नाम खाली प्रार्थना पाड़ा लगी रअदत, लेकिन इदी गही अर्थ नाम मल समझा लगी रअदत। एन तमाम अगुवारिन चाहोन, नम्है भाई बहिन चाहोन कि इदी गही अर्थ तिंगा कि हम उस धर्मेस को पूजा करते हैं जो इसने सारा संसार का निर्माण किया है, आकाश का, पाताल का, जीव का, जंतु का, मन्ने, मास, सन्नी, कोहा, तमाम चीज का जो पूजा करते हैं या मानते हैं या जिसने बनाया, रात बनाया, दिन बनाया, बनाया, सुबह बनाया, शाम बनाया, तमाम तरह के जो जो बनाया, उस चीज, उस सुपर पावर जो धर्मेस है, उस धर्मेस सबसे बड़ा है और उस धर्मेस के पास आते हैं, उनके संग लग जाते हैं, उससे हम नजदीक आ जाते हैं। जब उसको हम चाह लेते हैं तो हमारे पास में कोई डाइन या बिसाही डरा नहीं पाएगा। लेकिन हम लोग क्या कर रहे हैं, उस सत्य को नहीं पकड़े हैं, असत्य को पकड़ के चल रहे हैं, इसीलिए हम लोग डरते हैं, इसीलिए डरते हैं, इसीलिए मरने से डरते हैं। जब सत्य के पीछे आ जाओगे, सत्य को समझ जाओगे, तो आपको डर नहीं लगेगा मरने से। लेकिन हम मरने से क्यों डरते हैं? इसलिए डरते हैं कि हम लोग को डराते हैं। कौन चीज से सबसे ज्यादा आदमी को कमजोर किया जाता है? पहला बात है, हम मरने से डरते हैं। लेकिन सत्य है, हमको एक दिन न एक दिन उन्दुल उन्दुल खेअना मनी। एक अम्म भी डॉक्टर कोहा से कोहा, एक अम्म से एक अम्म कोहा कोहा भागत भागत है, एक अम्म से एक अम्म बअनर के एन दुख तकलीफ खेदा लगदन, ने हूँ बछरा पोल्लोर होरमर गे, जो संसार में आया है, उस संसार में एक ना एक न दिन जाना है, जाना है, तो जाना है। तो अदिन अख़ना रई, से ले एलेचना मल्ला खेअना, नाम बहुत ज्यादा एलेचना, और एलेचना के कारण नम्है नाद होले लगती, नम्है भागत भागत है नहीं होले लगता ना, और आर डर पैदा नन्ना चिनर कि तुम्हारे घर में ये है, वो है, बात लगता ना चिनर, से ले एलेचना मल्ला नन्ती। माने चोर नीम, एलेचोर कोनो एलेचोर, माने एलेचोर मला, लगे, जय सरना, जय सरना, जय सरना। किसी से नहीं डरना। नहीं डरना। एन्देर बअना रई, जीवन मिला है, ये मृत्यु वाला है, इसको कोई झुठला नहीं सकता। चाहे कितना भी बड़ा ज्ञान से ज्ञानी, कितना भी बड़ा से बड़ा लोग आएंगे, लेकिन हमें मरने से रोक नहीं सकता। ये शरीर आज ना कल, ये नश्वर है, इस शरीर को जाना ही जाना है, इसको कोई रोक नहीं सकता। इसीलिए आज के बाद में हम लोग सत्य में स्थित हो जाएंगे, हमारे दिमाग में सत्य में स्थित होंगे, उसके बाद में हम लोग पवित्र और अच्छे रास्ते में जाते हुए हम समझेंगे कि हमको मरने से डरना नहीं है, भूत और प्रेत से तो बिल्कुल डरना नहीं है। माँ को नहीं पकड़ोगे तो भूत प्रेत से डर लगेगा, धर्मेस को नहीं पकड़ोगे तो भूत प्रेत का डर लगेगा, और भूत प्रेत का डर लगेगा तो तुमको डाइन दिखाई देगा। आद डाइन रई, आद बिसाही रई, आद इन्ने नस्चा, इन्ने खुटा डॉक्टर नंजर, इन्ने सिंघी पुड़िया नंजर। एलेचा, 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 जिंदगी भर नम्है समाज बर्बाद मनो, आपस में लड़ाई मनो, आपस में झगड़ा मनो, इन्ना छोटे छोटे कत्था नू, ई भक्तर बअनर चिनर की, अत्रा एड़पा रई आर एन्ने एन्ने नंजर चिच्चर, नाम सोचा बोचा एन्दरा मल नन्दत और सीधे लड़ना कला हेलदत। अदी के बाद में जब मर्डर मनी काली, नेहा तो लड़ाई मनी काली, तो एड़पा एकासे उजड़ारी काली। उजड़ारी कौन उजड़ारी? से ले इन्ना ती नेकन हूँ नमा गे बिसाही बअना मल्ला। मनबोर मल्ला बअना। एन्देर गे मल्ला बअना कि जब हम सरना धर्मेस को, चाला माँ को पकड़ के रखे हैं, तो सबसे बड़ा शक्ति किसका है? किसका है? चाला माँ का। किसका है? किसका है? किसका है? किसका है? जोर से बोलिए। नेहा रई? नेहा रई? नेहा रई? चाला आयो गही शक्ति। आ शक्ति के अधीन एन्दरा हूँ भूत प्रेत नाद नूद एन्देर नना पोल्लो। लेकिन शुरू ती नमन बचपन ती एलकताना चिनर कि नाद रई, भूत रई, और अइय्यम सेवा पूजा नना गे नाम परेशान रअदत। से ले आद परेशान ननी। लेकिन नीन और एन अक्कत केरकत कि नाद और भूत मुझे कुछ भी नहीं बिगाड़ पाएगा, क्योंकि मैं उस सुपर पावर धर्मेस को पूजा करते हैं और उसमें हम विश्वास करते हैं कि शरीर ना एक ना एक दिन जाना है, इससे कोई झुठला नहीं सकता। सत्य में स्थित होंगे, हमारे दिमाग में सत्य का गूंज गूंजना चाहिए। कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। कहाँ गूंजना चाहिए? कहाँ गूंजना चाहिए? दिमाग में। और हमारे चेहरा में, प्रार्थना सभा होगा तो हम देखेंगे कोई हंसमुख नहीं था यहाँ पर, हमको दुखी लग रहा था। तुम लोग को दुखी देख के हमको भी हंसी आ रहा था। हमारे प्रार्थना सभा में सबका चेहरा हंसता, खेलता, मुस्कुराता और खिलखिलाता हुआ नजर आना चाहिए। मैया लोग भजन तो गा रही है, लेकिन फिर भी कुछ चेहरा में हंसमुख नहीं। हंसना चाहिए कि नहीं हंसना चाहिए? और हंसना चाहिए कि नहीं? खुश रहना चाहिए, अच्छा माहौल बनाओ, ताकि सबको आने में अच्छा लगेगा, लड़का लोग को भी अच्छा लगेगा, लड़की लोग को भी अच्छा लगेगा, बच्चों को भी आने के लिए अच्छा लगेगा। हम लोग क्या बोलते हैं कि ये धार्मिक मंच है तो मतलब मुंह को लटका के भजन करते हैं, नहीं। हम लोग कैसे भजन करना है? उत्साह से, खुशी से, उमंग से हम लोग को भजन करना चाहिए, ताकि एक एक बच्चों में चेहरा हंसता खिलता हो। ये दूसरा रई। और तीसरा रई, हमारे अंदर में पवित्रता होना चाहिए। पहला मस्तिष्क में क्या होना चाहिए? सत्य और सत्य और सत्य। और चेहरा में क्या होना चाहिए? खिलता हुआ, मुस्कुराता हुआ माहौल होना चाहिए। और तीसरा, हमारे अंदर में पवित्रता होना चाहिए। जब पवित्रता आ जाएगा, जब पवित्र मनो कालो, होले नेकन हूँ नाम मान के को। अक्कुन इसन नम्है मन तो जादे जादे नन्ना समाज के बारे में, नन्ना समाज के बारे में प्रशंसा नना लगी रहता है। नहीं, हमारे समाज बेहतर है, हम बेहतर हैं, हमारा आदिवासी समाज, सरना समाज बेहतर है। हम दूसरे समाज के बारे में, दूसरे समाज के बारे में, दूसरे धर्म के बारे में हमको बोलने की आवश्यकता नहीं है, बल्कि हमारा समाज, हमारा धर्म, हमारे बच्चे बहुत अच्छा है। हम संगठित हैं, हम संगठित हैं, हम संगठित हैं। इन्ने नमा गे बअना रई। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। किसी से नहीं डरना। किसी से नहीं डरना। देखा 14 की बात है, हाँ। जोर से। तब अलग ताना भी थोड़ा दो, अलग ताना भी, है ना? ताकि निम खड़ते ऊपर थोड़ा समझ, इजा से बोल रहे हैं। इजा तो थोड़ा समझ, इजा में जल्दी जा। एम फौजी आलर एकदम से जल्दी जल्दी कसरत को करना पड़ता है, है ना? ताकि अलखना हूँ मन्ना चाहिए, शरीर भी एक्सरसाइज भी मन्ना चाहिए, और हंसते खेलते खुशियाँ मनाते हुए हम लोग कहाँ जाएंगे? कहाँ जाएंगे? सत्य की राह पर। सरना झंडा हम अपने आंगन में गाड़ेंगे। और जो ककड़ो राजा अदिक बारे में तेंगा चंद्रन का लगे, पहले का आवाज ननोत और आह्वान ननोत चाला आयो, जो सिरा सिकंती ककड़ो के रूप में बरचा, तो अक्कुन नाम आह्वान ननोत। नीम भुजा में या, नीम खद्दर रआ, खद्दर रआ, नीम चुआ में या, नेका खद्दर मन उठा चुआ। तुम लोग भी आ जाओ, नजदीक आ जाओ, इधर आ जाओ। आओ, तुम लोग आ जाओ। पुजारी हूँ, बंद, बंद, बंद। लगे, जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। अक्कुन होरमर खन्नन मिलता। अरे माइक दे ना। और सिरा सीता ने केरका रअदर, एका चोदर तो सिरा सीता। होरमर करे केरका रअदर, नीम साहेब मा केरका रअदर। लगे, ठीक रई। अक्कुन निमन सिरा सीता होता, है ना? और अस्ते फिर एन आयो नेकदा। लगे, होरमर खन्नन मिलता। शांत मना कला। ए मइय्याँ, शांत मना कला और खन्नन मिलता। शांत मना ने मन तक मत करो, फसर फुसर अमके नना, लड़का हो, लड़की हो, बच्चा हो, बच्ची हो, ने इजा ओंगदर अच्छी बात रई, और बोलदर आर ओक्कर के नना, और चाला आयो आह्वान ननोत कि इन्ना अजय उराँवस गे एड़पा नू चाला आयो दिन ककड़ो के रूप नू बरचकी, तो निराश अमके मना, ए मनवा आलम अख़नन ती, बलनन ती, जो गलती मंजा केरा, मंजा केरा, लेकिन अक्कु एम्है से गलती मल मनो, नीन माफ ननके चिके, हे चाला आयो, हे चाला आयो, नीम सिरा सीता कला, नीम अपना एड़पा के उरखा, और उरखा के बाद नीम अख़ा के गाड़े नू ओक्का के, एम सिरा सीता ककड़ो लाता कालदर, अन्ने अपना जियन, अपना भावन ले होआ सिरा सीता नालोस। और याद रखना कि एम ककड़ो लाता होसन, एम्है सिरजन बिरजन अड्डा होसन, एम अम्मे तुंदा गे प्यार बना लेकर हले कि एन अनादि प्रार्थना नना लगदन, जियन होआ, अन्ने मिनखा मइय्याँ, होरमर ख़न्नन मिनखा, आदत मल्ला, आदत कमा, ख़न्नन मिनखा होरमर, आँख बंद कर लो, बच्चे लोग सारे लोग आँख बंद कर लो, और अपने भाव को, अपने मन को सिरा सीता में ले जाओ, जहाँ ककड़ो लाता, वहाँ असन हो। एरके अक्कुन अस्ते के कृपा बनो, और ईस गे एड़पा नू जो आयो नाराज मंजकी रहचा, अजय उराँवस गे आ आयो अक्कुन खुश मनो कालो, नम्है भितरी जियन ती सारोत आयो, हे आयो, हे चाला आयो, इसन जो भी गलती सलती मंजा, माफ ननके और एंग्है जिया नू, एंग्है काया नू पवित्रता चिके और अजय उराँवस गे एड़पा नू जो नीन बरचकी ककड़ो लातन तिन एम ठीक से सेवा नना पोल्लकम, माफ ननके, माफ ननके। हे एंग्है पूर्वजर, नीन माफ ननके। नीन एका रूप नू रअदय, एका रूप नू मलकय, अदिन एन बल्ला लक्कर रअदन, लेकिन नीन माफ ननके, माफ ननके, शांत मना कर, शांत मना कर और अपना जियन सिरा सीतन होआ, सिरा सीतन होआ, सिरा सीतन बाद नू नीन असन प्रार्थना नंजकी, अम्म तुंदकी, बहुत आलर पूरा गुट्ठी लगना, बड़ा खुद में एरा है। अदिक बाद नू अत्तिक ले धीरे, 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 धीरे नम्है धर्म कंडो तरा बरा, धर्म कंडो तरा अपना जियन ओन्दरय। और धर्म कंडो नू नीन बिनती, भजन, प्रार्थना और अम्म तुंदा लगदी कि नम्है समाज नू धर्म की बिजली लगना चाहिए, आज के नाम दवा नू माल करदत, चाला आयो और धर्म। और अस्ती के लिए नाम दवा नना के नाम सीधे काल करदत कौन? डबनी चुमा। जो धतनी चुमा को बअदत, और डबनी चुमा काल करदत, और असन कालर की नम्है पहाड़ नू अरगा लक्कर नाम सोचना। और असन हूँ नम्है पूर्वजर से माफी नेआ कि एंग्है अख़ना से बलना से जो भी गलती मंजा पूर्वजर, एंगा माफ ननके, माफ ननके। और एमा एड़पा नू ख़द्दर गही बत्ती बओ लेखा एक ननके, एम्है इन्ना एन्देरगे एकता मल मनी धर्मेस नीन झंडा के रूप नू, ककड़ो के रूप नू बरआ लगदय, लेकिन फिर भी एमन समटा पोल्ला लगदय, तो कसे ननोम की एम समटरओम। शांत मना, अपना मनन शांत मना, और धीरे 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 चलना पड़ा। हे मेरे मन, मेरा आज्ञाकारी हो, हे मेरे मन, तुम बहुत आज्ञाकारी हो, हे मेरे मन, तुम बहुत आज्ञाकारी है। शांत, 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 शांत। जय सिरा सीता आयो, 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 हे चाला आयो, हे चाला आयो, हे धर्मेस, हे धर्मेस। अन्नन कोल्ला और धरती आयो प्रणाम नना चाहिए। अन्नन कोल्ला धरती आयो प्रणाम नना। ताकि ओक्का कला, है ना? जल्दी ओक्का, जल्दी ओक्का। तो 2 बजे खत्म करना थी, साहब। जल्दी ओक्का भाई, जय सरना, जय सरना। जय सरना। जल्दी ओक्का, जल्दी ओक्का, जल्दी ओक्का, जल्दी, जल्दी, जल्दी। ताकि और मर गया, रखना रे, खुश रहना रे, मस्ती करना रे, और आगे बढ़ना रे। 27 मिनट से लगा। तो इस ककड़ो की बारे में तेंगा चाहोन कि इधर चंदवा, बहरा टोली में। एक बहरा टोली के कारण ककड़ो के बारे में आप पता नू, ने विश्वास मना लिया। और आरिन जो मइय्याँ बरची रहचा दी, जबकि जौनी नामे को, आ मइय्याँ पता मला, इंदेर इंदेर तरफ आलियर, कारे कहाँ से दोन से पकड़ के लालो, ना तंद्रा, अरे ककड़ो का धर्मेस है या भगवान है, ये सब झूठा है। लेकिन आद ही जियन ते जब आवाज बरआ लगी तो आद मला हो, दूसरा थोड़ी हो, यार आस नम्है अजस आसी मला हो, है ना? ये घर का बात कुछ थोड़ी माने। लेकिन आ मइय्याँ बहुत सारे मान विश्वास नन्नू वाला लोग आल रन, तसे एंग्है फोन नंबर ख़क्खरा, आ मइय्याँ गन मेखिया, मेखका के बाद नू अदिन पूजा नना के तरीकन तिंकन चिच्चकन, और जब पूजा नंजकन तब कस नंजकन तेंगा चलदन, नीम अपने हिसाब से ननके नीम, एंग्है तेंगना काम है को, है ना? तो एन पूजा एकासे एकासे नंजकन कि एन चारों कोणा ती एन शक्ति नेचकन। एन पूर्वजिस ती चारों कोणा ती शक्ति नेचकन कि हे पूर्वजन, एन चारों कोणा ती एन पूजा नना काल कदन, अम्मे तुंदा काल करदन, एंगन शक्ति चिके। और ई बहिन गे शक्ति चिके, तब मला ईद नना ओंगो, इन्ना ई आलर दुनिया भर की पड़का लक्कनर, दुनिया भर की बआ लक्कनर, उल्टा सीधा बआ लक्कनर, आर की जिया नू, आर की दिमाग नू, आर की भाव नू, अच्छा तरीके बार के एन मतलब सामने और ई चोखे तरा, ई चोखे तरा, ई चोखे तरा चारों साइड ने ना अम्मे कुन्दुकन। चारों साइड ती शक्ति नेचकन आयोस ते, फिर एन आकाश और पताल के नामे तरती हूँ अम्मे कुन्दुकन और बाचकन कि आकाश पताल ती हूँ नीन एंगा गे शक्ति चिके और बहिन गर गे शक्ति चिके। अदी के बाद हूँ एन पूर्वजन के नामे तरो, सिरा सीता नाले के नामे तरो, फिर अम्मे कुन्दुकन, फिर आदि शक्ति चाला आयो के नामे तरो अम्मे कुन्दुकन, फिर लास्ट नू धर्मेस के नामे कुन्दुकन और बाचकन हे धर्मेस, नीन सर्वशक्तिमान हिकदय, निंग्है शक्ति का गे इतना हमन चल रही, से ले शैतान आलर की हार ननके और धर्म की जीत ननके और शैतान आलर इन्ना, शैतान की कत्थन मेना मेना, शैतान की बहकासतन मेना मेना, शैतानी डहरे उड़ा इजु आलर नन्ना तरका उल्टा सीधा जो पड़गा लेकनर, बआ लेकनर, आर की हार ननके और धर्म की जीत ननके बअर की दव लेखा पूजा नंजकम चिच्चकम। ताकि निम्हो ताले कत्था चले। ताले कत्था चले।